तो भाई लोग खेसारी लाल यादव के एगो फिल्म के शूटिंग चालू भल बा जौना फिल्मिया में उराम बनल बान। भाई लोग हमारा बात पर विश्वास बहुत आदमी ना करत होगी, तो देखो लो ना फोटोआ देख ले लो, अब तो विश्वास होइए नु गल हो की। और भाई लोग फिल्मिया हमनी के धर्म के ऊपर बनत ताटे, तो एक बार फिल्मिया ही तो जरूर जाके हॉल में देखिए लो। भाई लोग ताहा लोग से बतला दी, ऐसा बात नहीं है कि पावर स्टार पवन सिंह ऐसा का फिल्म ना बना पहिन, लेकिन उहे एगो फिल्म बनावता रहन जौन की फिल्म बहुत महंगा बाटे। भाई लोग ताहा लोग से बतला दी, उ फिल्म के नाम हटे लखन सिंह। भाई लोग ताहा लोग इनके पता हो कि उ फिल्मिया के शूटिंग कहिए से चालू हो गल बाटे। उ फिल्मिया बस अभी शूटिंग हो रहा बाटे, अभी शूटिंग ओकर कंप्लीट नहीं है भइल, बस हो जाए तो ताहा लोग जरूर बतलाएम कि उ फिल्म कब उ हॉल में रिलीज होगी। और भाई लोग इहो फिल्म मतलब कब हॉल में रिलीज होगी हम जरूर ताहा लोग के जरूर बतलाएम। और भाई ताहा लोग से बतला दी ई जौन फिल्म बनावता खेसारी लाल यादव इंटरव्यू में आके का कहलन, पहले उहो वीडियो क्लिप देख लो। देखिए सबसे बड़ी चीज ये है कि ये जो कैरेक्टर है राम का, धरती पे इससे बड़ा कैरेक्टर कुछ बना ही नहीं। अब भगवान का रोल करना ये अपने आप में एक अद्भुत है और ये मेरे जीवन का सौभाग्य है। तो भाई लोग खेसारी लाल यादव के कहा नाम बा कि भगवान का रोल करना मेरे जीवन का सौभाग्य है। भाई लोग ताहा लोग इनके पता होगी कि खेसारी लाल यादव के जौन फिल्म आवता राजा राम, ये फिल्म के शूटिंग चालू हो चुकल बाटे। अयोध्या में इस फिल्म के शूटिंग हो रहा बाटे। भाई लोग ताहा लोग से एगो और बात बतला दी, पावर स्टार पवन सिंह के भी लखन सिंह मूवी आवता, उहो कमेंट करके बताइए लोग कि कैसन बाटे। और श्री राम के कैरेक्टर में खेसारी लाल यादव कैसन लागत रन, उहो कमेंट करके बताइए लोग। मिलल जी फिर से नया वीडियो में, तब तक के लिए बाय बाय। और देखा था कि केकर कमेंट सबसे ज्यादा आवता है। एक तो लाइक और शेयर ठोक दीजिए, महाकाल का दबा के लाइक और शेयर ठोक दीजिए।